जुआंची सुवार्ता बरं येयल्ली जुआंव म्हणून आमी म्हणटा, पूण बरं येणार आपणाक जुआंव म्हणून आपोवन घेना. तो आपणाकच जेजूच्या मोगाचो शीस म्हणून आपोवन घेता. आज सुवार्तेंत निमाण्या जेवणार जेजूच्या हृदयाक तेंकून जेजू लागीं तुका पराधीन करतलो कोण म्हूण विचारलो शीस तो म्हणून सुवार्तेकार शेरो दिता. जेजूच्या हृदयाक तेंगचें मोगाचें लक्षणच न्हय. परत सारकें पळयल्यार कुर्सा मुळी मोरयेक जेजून त्या शिसाक आपली आवय करून दिवच्या वक्ता सुवार्तेकार आपणाकच कुर्सा बोगलेन उबो आसलेलो मोगाचो शीस म्हणून आपोवन घेता. आपणाक तो जुआंव म्हणून आपयना. आयतारा फांत्यार रितो फोंड पळयल्ल्या मागदलाचे मोरयेन ही खबर दिल्ली पेद्रूक आनी जुआंवक म्हणून सुवार्तेकार सांगना. बगार पेद्रूक आनी त्या जेजूक मोगाचो जावन आसल्या शिसा लागीं धांवून येवन ही खबर तिणें दिली म्हणटा. सर्वाच्यागी चड करून जेजू विशांत सुवार्तेंत बरयलेल्या सर्व संगती विशांत तो शीस साक्ष ताणेंच्यो संगती बरोवन दवरल्यात. ताची साक्ष खरी म्हूण आमी जाणाव म्हूण तो आपलेच विशीं बरयता. देवान जेजू मुखांत्र संवसाराचो कितलो मोग केलो तें विवरून मोगाची सुवार्ता बरयलोलो जुआंव आपणाकच जेजूक मोगाचो शीस म्हणून आपोवन घेता. होच तो सुवार्तेचो संदेश जेजूच्या मोगाची शीस जावचो.